कतना रुपया दिस? 20 रुपया। हाँ। तन चुटकी म डाले हंव। अरे वाह। फिर काम करे हंव, फिर 20 दिस, तन फिर चुटकी, तन लाखों लाख अमीर बन जाहूं तहां। अरे दादा रे। त संगवारी हो, सोशल मीडिया के जमाना हरे, यहाँ हर कोई के वीडियो रातों रात वायरल हो सकत हे अउ कोई भी रातों रात अमीर भी बन सकथे। त संगवारी हो, छत्तीसगढ़ के सोशल मीडिया में एक ऐसे वीडियो वायरल होत हे, जेन ल देख के भाई हर कोई ये लइका के तारीफ करत हे। संगवारी हो, हमन बात करत हन एक ऐसे नानकुन लइका के, जेकर वीडियो ह सोशल मीडिया में काफ़ी ज़्यादा वायरल होवत हे। त संगवारी हो, ये लइका के दिमाग अउ टैलेंट ल देख के हर कोई एकर वीडियो ल काफ़ी ज़्यादा प्यार देवत हे। त चलो संगवारी हो, आज हमू मन देखथन ये लइका के वीडियो ल। दे तो। हाँ जी। पेप्सी दे ना, 1 रुपया की। पेप्सी? हाँ। पेप्सी नहीं खाए बेटा। ठंड के दिन है, मौसम खराब है, आजकल पेप्सी नहीं खाना चाहिए। पेप्सी के सिवाय ते दूसरा सामान ले ले। इसको। किसको? ये का है? रुमाल। अरे यार, ये भी तो खराब है, फिर भी चल जाएगा ये। और? हो गया। हो गया, हाँ। और का लेबे? हो गया। हो गया? देते तो पैसा पकड़ के आज जी, 5 रुपया। ओकर नहीं ले। नहीं लेवा? हाँ, बाद में खाबे ओकर? ठीक, ठीक, ठीक। अउ का काम चलत हे? अच्छा। अच्छा, मतलब पढ़ाई वढ़ाई, स्कूल गे रहे ते नहीं गे रहे? अब काली जाहूं। आय दीदी, आय दिया। का? आज काबर नहीं गे रहे? काली, आज छुट्टी रहिस। का की जी? हैं? का छुट्टी रहिस हे? एक दिन के छुट्टी, 2 दिन स्कूल जात रहे हंव। तो काबर छुट्टी? आज का छुट्टी? आज तो सोमवार रहिस हे। मैं मारे ना छुट्टी। ते छुट्टी मारे हस? काबर, घर में काम वाम रहिस हे? हाँ। का काम? हैं? का काम रहिस हे? ढलाई वाली। अरे, ढलाई करे से छत ला? कहाँ के जी? हमन छत बनाती। हाँ, तो वहाँ ते हाँ गारा, सीमेंट, रेती वगैरह डाले है? का करे है? रेती डाले हंव, सीमेंट डाले हंव। ते बना डाले सीमेंट वगैरह, रेती वगैरह? ईटा, सब कुछ। हाँ, तो ते जुड़ाई करे घलो है? अरे वाह, मिस्त्री है का जी? का मिस्त्री है? घर वाला। घर वाला? मेसन मिस्त्री? ऐसे कब से सीखे हस ते ह गा? परन दिन। परन नरन दिन के सीखे हस? अरे, बहुत जल्दी सीख गे यार। मोबाइल में सीखे हंव। मोबाइल में देख देख के? कैसे मोबाइल में देखे हस? मोबाइल में का देखे हस? उसमें अब घर कैसे बनाते हैं? हाँ, कहाँ बताइस, बताइस मोबाइल वाले ह? कैसे बताइस? देखे हंव। हाँ। और इसने करते कि हम करे हंव। हाँ। तो मम्मी ने एक कतना रुपया दिस? 20 रुपया। हाँ। तन चुटकी म डाले हंव। अरे वाह। फिर काम करे हंव, फिर 20 दिस, तन फिर चुटकी, तन लाखों लाख अमीर बन जाहूं तहां। अरे दादा रे, अमीर बने के सपना देखा क्या? अमीर बने के सपना देखा देते हैं। और भाई? अमीर बन के कैसे करबे? हैं? अमीर बन के कैसे करबे? सब कुछ लूं। थार, दुकान, अउ नया टीवी, नया ट्रक, सब कुछ लूं। त संगवारी हो, का ये वीडियो आप मन ला पसंद आइस हे? अगर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक कर दू, अउ इसने तरह के वायरल वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू।